खाली दांत चियारत रहबे खइबे कुछ ना आ दूध देवे के नाम पर तो जीरो बाटे डेली में बेइज्जती करा देले बियाई भैंस हमार सब कोई के फाइट कैसे बता होता है एकर फाइट जीरो हो गया मुंह कते कतड़े हमार हां रुक हट अरे हम बोला तनी भैंसे ने के बोला हम बोला अच्छा तू बोलता रे हम कहीं ये बोले लगा मेहरारू के देख के तो और पगला जाले चल होने को खो शैतान कहीं खाए के होने कहां हो जी हम नहीं हर जाते नैहर जाता नहीं नैहर हो कि धर्मशाला हो जब मन तबे जी नैहर जाता नहीं का है बैठो हम माई से भेंट करे का मन करता है माई की तबीयत खराब बा तहर माई की तबीयत खराब बा कि भूत रोग धइले बा अरे होने तुम तबीयत खराब बा कि ना जी माई के अपन देखे ना जाई 22 दिन पर अपना माई के देखे जाइबू त 2.5 बीघा खेत को साल चली हमार रान माई बाबू की तबीयत खराब रही त रउआ बर्दाश्त करम काहे बर्दाश्त करम रोज तुरंत हॉस्पिटल लेके पहुंचम हम तो माई के अपन देखता हूं ने कि कई दिन से कहत या कि हां पे छूटत अटे मैं तू जेबू तो हॉस्पिटल लिया के जेबू आ तार भैया बा तार बाबू कम से कम देख त लेम नु काहे ऐसे वीडियो कॉल पर ना देख सकेलू एगो वीडियो कॉल से आ एगो आंख से देखल अंतर होला नु 18 दिन पहले गई रही शैतान अपना माई के देखी आए जानता रे को 1000 रुपया ले गई रही 33000 रुपया खर्च भइल बा तोरा माई के देखला में अब तो बीमार बिया 73000 रुपया लगेबी हमारे अजी तो घरों के तो खर्चवा चलता नु वही में हमारे पैसा वाले राउर घरा में दिल रानी 20000 रुपया 10000 लेके गए रानी खाली 30000 नाम के बाटे अच्छा तो मैंने ते का चाहत रे कि जौनो है 2-4 बीघा बेच के हम धान चाउर रखले बने वो दे दी तोरा माई बाबू के नु आ दुगो लइका लेके बड़ा संग तो कनी के नहीं समझ में आ कनी के फीस नहीं के कनी के दूध पानी नहीं की करत बताई तो मैंने लइका के फीस दे देता रे तो रउआ देबी ना हमरा के तब हम ही ना देबी ना एक काम कर आदमी बन जो घर में विकास करे के बाद आदमी बन जो आ त नैहर ससुर ढेर मत कर आ जो हम तोरा माई ले बतियाल तनी ए जी ना हम जाए अपन ससुरा अरे ससुरा कहत नहीं हर हमरो मुंह एकदम लटपटाता रउआ के देख के कहे काहे डर लागता हमरा डर नहीं खेला ग तोरा मुंह से झूठ निकलता हमारा तो बुझे कोनो बॉयफ्रेंड निखिस तू रखले ई का कहत नहीं जी बॉयफ्रेंड आई तो रउआ से शादी करती के ओकरे से शादी क के भक्ति हनु केकर भइल बा बॉयफ्रेंड से शादी की तोर हो जाई हम जानता ही नु होखे वाला के होखत नहीं खे तोरा लेखा मेहरारू के अगर बस चल तो ड्राम में डाल देबे हमारे हम जात नहीं कहां बा अपना घर है रउआ लइका लगी के देखम काहे आ ते के करके देखबे अपन भाई भौजाई के हम लइका लेके देखबे अब हमार ई माल गरू के देखी भई गरू ओकनी के पढ़ाई नु बाटे पढ़ाई छुट्टी नु ऐसे छोड़ के जाता नहीं अच्छा आ रोटी पका के नाश्ता में हम भेजब होनी के पढ़ावे खातिर रोज दीदी जी बाड़ी ना दीदी जी कर दियन वहां से कह देले बानी हम सुन घरे चल ना ए जी हमरा के जाए दी हमर माई के तबीयत खराब बाटे चप्पल अभी धोले नहीं कि ढेर मैल लागल बा उ मारब नु कि कुल पाउडर तो झर जी चप्पल में चल घरे चल ओ तो चल जी हम घरे जाई अपना देख मजबूर मत कर मारे पर मतलब मार दब कि कपार में मांस बहरी बिक दी चल घर जो ए जी तो रउए न पैसा लागी हमार थोड़े न कुछ लागी मांस बिका जाई तो रउए न दवाई करवाई कितना समझदारी के बात कहले अभी खुनी ना कहले कि नजर जाए में हमारा 10,000 रुपया खर्चा होता है जीरा उड़े नु लगी स्कॉर्पियो से जाई टेम्पू से ना जा सकले ना बहुत धनी मनी घरे कर बिया है भइल बा तो हम घर वाला का कोई का कि टेम्पू टेम्पू ले तोर मरा देता ना कमाला हां तू कहीं कुछ ना कइले कम से कम हम छोट बहिन हई अपना घर के छोट लड़की हई ताजमहल बनइलो जा तो माई बाबू के करे के हक नहीं के अरे माई रे दादा चल घरे ना ना जो खाली 18 या 22 दिन पर तोर नैहर जाता रे तोर माई बीमार पड़ती है और ठीक एगो तोर महतारी बिया तू बेटी तोर कुल गोल हम छोड़ाए तनी बढ़िया ले खा आ तोरो के एक चप्पल मारम आ दूध बढ़िया देल कर गड़ हाथ शैतान लेके खाली मुंह तक अतारे तावा हो इतना महंगा स्प्राइट पिया तटे लाइक एकदम पैसा के धुरमुस मिला दे तटे आवत तब नु बतावा तनी कर बपसी आ हइसे आदमी करेला एकरा दही या दूध निक्के में खिला खाली यार अरे माई रे अरे भइल का कुछ बताई बीस आइए दीदी जी हमारे के खूब मरला वन दे कैसा टाकी उखड़ गइल बाटे चप्पल हमारे के मरलान गांव में ओहो तो काहे खाती आने आज से मार दिया उनकरा मुंह नहीं खे कि तू मेरा रोइसन कर यार जात रहनी हम माई के तबीयत खराब बाटे तोरो माई के त खूब
रहेला डेट टाइम का भगवान जी तोरा माई के देत रहन कि हे दिन के तबीयत खराब होई। ए दीदी जी राउर माई के तबीयत खराब रही तो रउआ तो दौड़ के चल जाई ना। पागल है इसका रे हमार माई के तबीयत लगन मत करो भगवान। तोर बाकी कोनो ना कोनो बहाना क के नहीं हर तो बेटावा भी फरता नौकरी चाकरी बा कि एने से कमा के तोरा के देस। अभी शनिचरे के रउआ गए रहनी झूठ मत बोली। हां त बता रे त गोई नहीं साल 6 महीने पे चलिए गई त का गलते त हफ्तो दिन नहीं खिलावत थियो नहीं को तब त नहीं हरे पहुंचे के फेर में रहत तारी। हां पछली रउआ तो पछ लेबे कर हम सोचम माने घर के अभी बताओ गम काटे वाला दिन आइल बेटे कटनी पिटिया के दिन बेटे अब ते चल जात इसमें लगे हम काटे जात नहीं मजली काटे जाती कम से कम ते घरवा संभरतीस नु त ना तुरंत में घर के सुर बनाइल बा तो भामे में का बोलिए बच्चिया समझ लोग मरद मेरा रू बोलत नहीं है ये दीदी जी हमर माई के तबीयत खराब बाटे झूठ नहीं की बोलत अभी झूठ बोलन त जीवी हमर कट के गिर जाई तुरंत जीव कट के बुझे कि भइल बड़ू तू सती सतवंती ना रउआ विश्वास नहीं की करत त का करी हम का करी। अरे तनी सोचो समझ कि माई घरे संगोरे में एजे घर बिलाजी त कैसन लागी तारा दिन भर झगड़ा कके माने काहे खातिर बियाह कइले बड़ू हो खाली पैसा मोड़े चमोड़े खातिर हमरा तो बुझाइबे ना करला तू लोग के डूगी डरामा खला तक रोत रहिला तक गंगा जमुना सब बढ़िया गइल बाटे आँखी में इनकरा चलो घरे का जाए के बा रोज रोज हो बीमार होय तो ठीक ना कर देबू जाई हम आवत ना। हेलो हेलो का जी का कहलू निकल गेलू घर से का निकल गेलू काहे मर्दल बतियलू है ना अपना उन्नति मारत रहे हमरा के सबके सामने माला टोला में मारता त ना आइबू कैसे आई बताई हमरो तो मिले के मन करता रहुआ से कसो बुर्बक बना के आव कितना बहाना कोई नहीं दीदी जी बाड़ी न तो ओनी ओकर पोछ ले तरी जैसे लागत उहे रखले बाड़ी तब कैसे होई हमरा मिले के मन करता हमने की जानत रहुआ आ जाई हम कैसे आ जाई तू आव हम काहे कह दी क दिनु के कर हम पहिल का लभर हनी क दी हमार के मरवावे के फेरा में का बाड़ू देखी लागत कि रहुआ प्यार ना कइल रहनी हमरा से हम प्यार तो कइले भाई बहुत तारा से त इतना डरत काहे बानी रहुआ हम डराई ना मान ला केहू के घरे आई बताओ ना प्यार किया तो डरना का डर लागी ना तार मरद नु हो तुम मरो तो उसे क्या रहुआ के हनी त तारा डर नहीं लगा तो तू ही कह दो रहुए आई शाम के आव खेता में तो भेंट कइल जाओ ओ पिछुअरिया देखो हम कोई देखे मत हाँ ये सरसों के खेत लागल वही खेतवा में आव ए जी हमरा कदी कुछ लेते आई भाऊ लागत छोला भाऊ जुगे में ओ दिन ना खिया होत रहनी हमरा के हाँ। कौन चीज तो रहल अटे कौन चीज के मेला रहल डिज्नीलैंड मेला रहे हां आई उहे ओई में के छोला लेके आई हमरा के तनी खाए का मन कर स्पंजो ले ले हम ले ले चलो ठीक बा और राती के 10 बजे आ जी हो केने बाड़न कितना देरी लगइले बाड़न मरवायन बुझाता ते एगो हमार नतिया मरत बटे देख ली त हमरा के कुछ दी जिंदे हमरा के गाड़ दी और जो जल्दी फोन लगाई का लो तारे रोटी लाइल बनी खा लो जन मंगइले रहो आ गेलो हां का कितना कहलू दिन से देखे के मन करत रहे का कहलू अपना मर्दा से कुछ ना कहनी का औसई आ गेलू हां हां अब देखी तो कोई ना देखी देख ली तो घर के कुल काम को कर देल बानी और गुहारवा के आदमी सुतल बा सब कोई हां चले के तो हमरे के छला लेल बड़ा हां घरे खा लेम हां चलो होनी है चलो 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 किछु और ये चली जे खेता में हिने चलो ना हिने मैं खोपा जावा में भाजी नहीं करना और सब बताई हाजी बताई ये क्या रे का करो तर वो ए भैया छोला लिया देलो ना का पहुंचे रहो तो सामान मंगइले रही ए भैया हन हमरा गांव में के भैया हनु हां तू तो घर जाइबो करबू ए सुमित जी हेने का हो गेल भौजी अरे हेने मत जाओ के रुको घर अरे रुको ना हम भैया का के है अरे भैया हम पहुंचावे आई रही अरे ये तोर माई बीमार बिया ना भैया ये बीमार भागल लतिया दौड़ के ये तोर माई हिया हां ये बीमार है का हो अच्छा छोला भर से कहत ढोक लोक दबा के मन तो करता के मुआ दी
गाँव अच्छा ही बतावा हम देखनी हनी आ पीछे ही से आवत हड़ी तार चाची एजा मत नटंकी कर घरे ले जा कैसे बर्दाश्त करी भौजी कैसे बर्दाश्त कैसे करी बर्दाश्त से नहीं कर चल घर के एकदम इज्जत जब जान तड़ुआ हाँ रे कुछ ना मरद मेरा रुके जाकर बाहर उन्हें धान कटी गेहूं कटी एकर हम एगो गोड़ तोड़ देतनी है घरे घरे ई ना एकर माई बाप की बोलावा पंचायत होई पंचायती होई घर में समझ लो इज्जत के धजिया उड़ैले बड़ा जा तुहनी जना दुनु जना मिल के मरद मेहरारू तुहू लभ लपट्टा करत रह लव मैरिज करत रह कर